जब से आई जानम, घर की बिगड़ गई साख। अच्छा। जब से जा घर में आई नांगन, घर की बिगड़ गई साख, और देवरानी जेठानी से लड़ रही इसकी सासो। मतलब इनकी मताई भी हमसे लड़त। देखो आप, तो का भओ, अरे नौने से बतियारी। क्या बात है। कह रहे क्या कब हम? कह रहे कि घर में जब से ये नांगन आ गई, अगर हमें मालूम होतो कि हम नांगन आए, तो तुम इतने बूढ़े कौन हो पाते। सुनो, जा जब देखो जब बुराई बोलत, और लखन मासाब भी एक बेर डांट गए। नहीं, वे खुद सुन रहे कि कैसे बुराई बोले, बाकी हमने सही कही, देखो वे भी कह रहे कि लेकिन देखो, अरे नौने से बतियारी, ओ मोरी घरबारी, नौने से बतियारी, ओ मोरी घरबारी। कह रहे नौने से बतियारी, मोरी घरवारी, यानी कि हम तरह ऊटपटांग बोल रहे हैं इनसे। अरे लेकिन तो हम नहीं बोल रहे कछु। आप जैसो कर रहे हैं, आपको वैसे ही हम समझा रहे हैं कि देखो घर कैसे चलाओ जात, घरवारी के संगे कैसे पेश आओ जात। अरे तो घरबारी से नहीं बोले का, मताई से बोले का? नहीं तो हम आपको गलत कछु नहीं बोल रहे, हम तो बस समझा रहे हैं। लेकिन सुनो। सुनाओ। मैं के के तुमसे हारी। क्या बात? भाई का बहुत समझा लो। मैं के के तुमसे हारी, के दो बात करारी, के के तुमसे हारी, के दो बात करारी। देखो, अगर हम हार में पड़ जावे, तो इते ढोरन की दशा देखो आप। हाँ, तोको लाज शरम है नैया। जे घर में ठुसी ठुसी और सोत रहत। नहीं, तुम तो खुद धरे रहते ऐसे के जैसे हैं भी के नहीं है। अरे तो हम तो जो सोचत के जे करें कछु काम। नहीं, अकेले हम ये कह दे का, कभू तुम ही कर लेंगे उपत के। तोको लाज शरम है नैया, भूखी बंधी भैंस और गैया, भूखी बंधी भैंस और गैया। और अगर तनकई खोब लग जाए धुतिया में या साड़ी, साड़ी तो देखो शब्द दो हो। अच्छा। एक साड़ी और एक, अब बुंदेलखंड में तो धुतिया ही कहते हैं। पैरबे चाले नई साड़ी, पैरबे चाले नई साड़ी, ओ मोरी घरवाली, पैरबे चाले नई साड़ी, ओ मोरी घरवाली। लेकिन सुनो तो। सुनाओ। ई घर से उखरानो जी भओ। अब भाई उखरा गओ तुम्हारो जी। बिल्कुल। काहे? ई घर से उकरानो जी बओ, जब से आई कछु ना ले दओ, जब से आई कछु ना ले दओ। ऐसे कि पैरे फटी मैं सारी। देखो तो, नए नए तो जोड़ा पहरे, तो कई फटी साड़ी पहरे। नहीं, वो तो जेको देखत हुइए, वो कत हुइए। तुम को कबहूँ देखत है ई साड़ी ताईं? वो काहे, वो कोऊ देखत, हमें तो उसी लगत है, वो को देखत? तुम्हें अगर दिखा जात हुइए तो आँखें मीच लेत हुइयो कि लेवे की ना कबे। अच्छा। कि पैरे फटी मैं सारी, कै दो बात करारी। क्या? पैरे फटी मैं सारी, कै दो बात करारी। इसी बात पर हमारे जम्बूसर वाले कुंवर साहब संदीप यादव 501 रुपया प्रदान करते हैं। धन्यवाद। देखो जे कह रही कि फटी साड़ी पहरे। बिल्कुल। अबे मास्साब हैं गबाई, वो बेई गए थे टीकमगढ़ हमारे संगे, और नए नए जोड़ा, नए सब कछु ले आए, और फिर भी तुम हमारी बदनाम लगी रत करबे। नहीं से वे जोड़ा क्यों से लाए थे? ए? हाँ। हाँ, मास्साब? हाँ। चल रोजीना देखो जोड़े पे होन लड़त रहत। नहीं, हमें तो ले आके दियो। नहीं तो फटी पहरे हमसे, तुम्हें का दिक्कत है? आलर बिस घोरवासी बमके। घोरवासी बमकत देखो रोजीना आंगन में जा, और चार जने को बताओ। अच्छा। आलर बिस घोरवासी बमके, तनक तनक पे मोरी दमके, तनक पे मोरी दमके। और गुस्सा हमें ऐसी आउत। हाँ। दारी टूर, हम कत नइयाँ कह दें के, टूर दे करे आई, टूर दे करे आई, ओ री घरवाली। कह रहे कि ऐसो लगत के करियाई टोर देवे। अब जब बताओ तुम रोजीना लड़ रही, तो गुस्सा आए। हम तो शंकर जी से भी कही कि भैया तुम इन्हें समझाओ, लेकिन साल भर से तुम्हारे लंग आ गए, सो करियाई टोरन लगे। हमारे तो बाप मताई ने हल्के से इतनो बड़ो करो, और कबहूँ हाथ से नहीं छीलो। अरे तो और साल भर से इनके लंग आए, सो करियाई टोरन लगे। देखो तो, जैसे इन्हीं को माल हो गए पूरो। लेकिन सुनो तो। काय हमारे यहाँ दूसरे को है का? लेकिन सुनो, जब से ना की तोरी देरी। क्या बात है। जब से ना की तोरी देरी, लौट के मायके तनक तो वे तो बूढ़ियाँ, उनकी तो सेवा करने आए। ऐसे सेवा करवाओ ने सो उन्हें, गारी दे दे के लड़ लड़ के। झालर पे तोरी मताई के दो करार। झालर पे तोरी मताई के हो बात कराई। झालर पे तोरी मताई के दो बात कराई। झालर पे तोरी मताई। ए, झालर पे तोरी मताई, मैं के के हारी, झालर पे तोरी मताई, मैं के के हारी। कछु कही सो जो तन कही अगर हम कबे कछु के आवे, सो मोच राऊ रात दिन। कछु के आई मो जो चलावे, चाची को गुस्सा आवे। कछु के आई, सो तनक पे लड़ पड़ा, तन इतनी गुस्सा आउत तने, कछु कही सो, तनक के आई सो मोह लग जा चलावे ऐसो ऐसो। नहीं, वास्तव में तुम ऐसी बातें ही बोलत हमसे तो हम का करें, हमें बुरा लग जा। अच्छा। कछु के आई मो जो चलावे, चाची को गुस्सा आवे। और कुट जे सुन लो प्यारी, कुट जे सुन लो प्यारी, ओ मोरी। लेकिन सुनो। सुनाओ। कि होए दम तो तुम छुई के देखो। अच्छा, तुम्हें नहीं छीए, फिर के छीए बताओ? नहीं, दूसरी को छुइयो। काहे, तुम्हारा मन भर गओ का हमसे? नहीं, हमारा मन नहीं भर गओ, छरकिया गए तुमसे। अच्छा, अबई छरक गई। होए दम।